मुतहय्यर हूं, अब समय आ गया है। चौदह सौ साल पहले की बात है। अरब खासकर मदीना में इस्लाम तेज़ी से फैल रहा था। कुछ लोग ईमान ला रहे थे, अल्लाहु अकबर, लेकिन कुछ दुश्मनी भी कर रहे थे। खुफिया तरीके से नुकसान पहुंचाने की कोशिश होती थी, क्योंकि बहुत कोशिश करने के बाद सामने से तो कुछ उखड़ नहीं सका। इसीलिए उन सब ने मिलकर एक तरीका अपनाया, और वो तरीका आप लोग जानते ही होंगे, जादू। हम सामने से आपका कुछ उखड़ नहीं सका, लेकिन अब जादू करके आपको खत्म कर देंगे। उनमें से एक आदमी लबीद इब्ने अल-आसम, जिसने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जादू किया था। यह वाक़या सही अल-बुखारी और सही मुस्लिम में मिलता है, जिसका असर धीरे धीरे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को दिखना शुरू किया। जैसे कि जब जादू का असर हुआ तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कभी ऐसा महसूस होता था कि उन्होंने कोई काम किया है लेकिन असल में नहीं किया, या किया है लेकिन याद नहीं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कुछ अरसे तक ऐसा असर महसूस होता रहा। फिर अल्लाह ने फरिश्तों के ज़रिए बताया कि आपको जादू किया गया है, और फिर अल्लाह ने 2 सूरतें नाजिल की, सूरह अन्नास और सूरह अल-फलक, जो सूरह आजकल के बच्चे जानते हैं, लेकिन इसका फ़ायदा शायद सभी नहीं जानते होंगे। कोई बात नहीं, मैं हूँ ना, आज सभी जानेंगे इसका मतलब क्या है। इन 2 सूरतों को कहता है मुआइदतैन, यानी हिफाजत करने वाली सूरह। भाइयों, हम जिस्मानी हिफाजत करने वाली छोटी से छोटी चीज़ याद रखते हैं, जैसे कि मच्छर से बचने के लिए मच्छरदानी, ठीक उसी तरह रूहानी हर एक प्रॉब्लम से बचने के लिए ये 2 छोटी सूरह ही काफ़ी है। तो भाइयों, चलिए देखते हैं आखिर ये सूरह इतनी पावरफुल क्यों है। पावरफुल कहना कम होगा, पावर हाउस क्यों है, आइए देखते हैं। अऊज़ु बिरब्बिन नास, कहो कि मैं इंसानों के परवरदिगार की पनाह मांगता हूँ। तुम सोच रहे होगे लोगों का रब ही क्यों बोला, जबकि रब तो सबका होता है, जानवरों का भी और पेड़ पौधों का भी। आखिर क्यों सिर्फ यहाँ पर लोगों का रब बोला? तो उसका जवाब है क्योंकि बुरे ख्याल सिर्फ इंसान के दिमाग में आते हैं। जानवर ऐसा नहीं सोचते, मतलब कुछ सोचते ही नहीं, या दिमाग ही नहीं है। नहीं, दिमाग तो है, लेकिन अल्लाह ने उन्हें सोचने की ताकत नहीं दिया। इसीलिए अल्लाह कह रहा है, जब भी दिमाग में उल्टे सीधे ख्याल आए तो अपने रब की पनाह लो। मलिकिन नास, यानी लोगों के बादशाह की। इसका पीछे की कारण तो आप सब जानते ही होंगे, क्योंकि आप लोग तो बहुत समझदार है, जिसका मतलब है अल्लाह ही लोगों का असली बादशाह है। बेशक वो ही एक है जो सबको सब कुछ दे सकता है, कोई शक नहीं। इलाहिन नास, लोगों के माबूद की। इलाह का मतलब जिसकी इबादत की जाती है, जिससे दुआ मांगी जाती है, जिस पर पूरा भरोसा होता है। भरोसा है ना अल्लाह पर? सिर्फ भरोसा से काम नहीं चलेगा, पूरा भरोसा होना चाहिए और पक्का यकीन रखना चाहिए। तो आप सब उसी से मदद मांगते हैं ना, या फिर जादू या टेंशन डिप्रेशन पर गाना या बाबाओं के पास जाते हैं मदद के लिए? अगर जाते थे तो आज से मत जाइए। सिर्फ ये छोटी सी सूरह को अच्छा से पढ़े और ज़िंदगी बदल दे। आइए आगे। शर्रिल वस्वासिल खन्नास, बड़े वसवसा डालने वाले की बुराई से, जो अल्लाह का नाम सुनकर पीछे हट जाता है। वसवस का मतलब है जो बार बार बुरा ख्याल डालता है।
خناس کا مطلب ہے جو چھپ جاتا ہے جب اللہ کا نام لو، ایک ایسا دشمن جو دماغ میں غلط سوچ ڈالتا ہے اور جیسے ہی تم اللہ کو یاد کرتے ہو وہ بھاگ جاتا ہے۔ من شر الوسواس الخناس کا مطلب ہے میں اس چھپے ہوئے دشمن سے پناہ لیتا ہوں جو دماغ میں برے خیال ڈالتا ہے اور اللہ کا نام آتے ہی چھپ جاتا ہے۔ الذي يوسوس في صدور الناس، لوگوں کے دلوں میں وسوسے ڈالتا ہے۔ یعنی وہ شیطان جو چھپکے سے تمہارے دل میں گھستا ہے اور دھیرے دھیرے برے خیال ڈالتا ہے، اسے دل میں سے نکالو اور دل کے اندر قرآن کو رکھو گے نا تم سب، کیونکہ قرآن ہی ایک ایسی کتاب ہے جو تمہیں شیطان کو دل سے نکال سکتا ہے اور اللہ اور اس کی رسول کو دل میں جگہ دیتا ہے۔ یہ برے خیال دینے والا صرف شیطان ہی نہیں ہوتا، کبھی کبھی انسان بھی تمہیں غلط راستہ پر لے جاتا ہے۔ الجنة والناس، خواہ وہ جنات میں سے ہو یا انسانوں میں سے۔ اس طرح کے دشمن دو طرح کے ہوتے ہیں، ایک جو دکھتا نہیں ہے وہ ہے جن، اور ایک جو دکھتا ہے وہ ہے انسان۔ کہ تمہارے دوست بھی ہو سکتے ہیں جسے تم اپنی جان مانتے ہو، یا یہ میں نہیں قرآن کہتا ہے، جو تمہیں دھیرے دھیرے غلط راستے پر لے جاتے ہیں۔ یہ سورہ ہمیں سکھاتی ہے ہر بری چیز سے اللہ کی پناہ لو۔ سب سے بڑا ڈینجر صرف جادو نہیں بلکہ نیگیٹو تھاٹس یعنی وسوسہ۔ شیطان صرف باہر نہیں اندر میں اٹیک کرتا ہے، یعنی دل میں۔ آج کے ٹائم میں اس سورہ کا کیا فائدہ ہے؟ سب سے بڑی بات، آج کے زمانے میں اسٹریس، اوور تھنکنگ، ڈپریشن، نیگیٹو تھاٹ، یہ سب وسوسہ کے ماڈرن فارم ہیں۔ سورہ الناس مائنڈ کو کلم کرتی ہے، نیگیٹو تھنکنگ سے بچاتی ہے۔ اب سوچ رہے ہوں گے یہ سورہ ہم ابھی کے سمے میں یوز کیسے کریں؟ آپ اسے ٹیبلٹ کی طرح یوز کر سکتے ہیں، وٹامن ٹیبلٹ کی طریقے سے اسے یوز کر سکتے ہیں۔ اس سے آپ کا کوئی نقصان نہیں، اونلی فائدہ، دنیا میں بھی آخرت میں بھی۔ تو بھائی لوگ، آئی ہوپ آپ سب سورہ ناس آخر کیوں نازل ہوا، اس کا کارن کیا ہے، اس کا فائدہ کیا ہے، یہ سب سمجھ گئے۔ آشا کرتا ہوں ہم پھر ملیں گے۔ اگر نہیں سمجھے تو دوبارہ یہ ویڈیو دیکھ لینا، اور اگلی بار سورہ فلق کے بارے میں ہوگا، اسی ویڈیو میں دیتا، لیکن ویڈیو بہت لمبی ہو جاتی، اسی لیے خدا حافظ۔